संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन पहली बार ब्लॉग वीडियो बनाथन संगवारी हो, अपन मया दुलार दहा। अभी हमन फिलहाल जात हन मुंगेली संगवारी हो लहसुन ले बर, अउ साथ में हमर भतीजा बैठे हे। अउ आप मन ला नजारा दिखात हन हमर खेत खार खेती के, धान बोआ गे हे, देख सकत हा आप मन। देख, ये हरे पूरा खेत खार संगवारी हो, मस्त बोआ चुके हे, देख सकत हा आप मन। अब भाई, ये संगवारी हो, मुंगेली वाला रोड हरे, ये हमर पीछे दिखत हे, वो पथरिया वाला रोड हरे संगवारी हो। मुंगेली, पथरिया से मुंगेली जाथे, तेला रोड हे संगवारी हो। अउ हमन जात रही रोड से, शाम के बेरा हे, मजा आथे संगवारी हो घूमे मा। आप मया दुलार बना रहे हो, अपन दिखा कर बस भी आथे सामने से, हारन मारते हुए बेचारा बस ह। हाँ, आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हा फ्लिपकार्ट वाला भैया हरे। इमरजेंसी चक्कर में बहुत भगा संगवारी हो गाड़ी ला, हमन नहीं पाते था, आप मन देख सकत हो। जरूरी पार्सल भी ज्यादा गाड़ी ला, नहीं पाते होला। फसका गाँव में देखत हा आप मन, भैंसी मन कैसे बैठत हे, चर के आए था। बहुत सारा भैंसी मन जावत हे, नदिया तीर हरे करार गाँव मस्त। अउ ये हमन मस्ती करत जात, मौज करत। लइका ला देख ले, भैंसी चरवा मन ला कैसे जाथे, भैंसी धर के देख ले बंदा मन ला। अउ ये छेरी आगू मा, अब हमन गिर भी सकत हन, थोड़ा बंद भी करत हन बोलो चक्कर मा, लेकिन फिर भी बंद नहीं करन संगवारी, अपना दिखात हन नदिया करार के मस्त जगह है। मस्त देख सकत हा आप मन, यहाँ क्रिकेट भी माथिस लगत है। चल घुमाए। संगवारी हो, हमन आगे हन, हमर दीदी भाटो मन गाँव आगे हन, नुनिया कछार। दिखाते नुनिया कछार के गाँव के नंबर प्लेट ला देख। हाँ, ये ऐसे घुमा के रखे रहो गाड़ी, ऐसे खड़ी है, रखे के बेड़ा हो, ठीक है, ऐसे मोड़ा कर बेड़ा कर, ऐसे घुमाए। हाँ, संगवारी हो, ठीक, चल, बस। आपसे भले ही समझेगा ना यार। देख सकत हव, हमर दीदी ह तवन गाँव। बहुत बड़का घर हे। गिरी जाबो हमन निचला करके। हमन आगे बस्ती अंदर। और ये मेर मंदिर हे, संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए मुंगेली फाइनली। अउ ये ह, ये वाला रास्ता संगवारी हो जिला अस्पताल जाथे, अउ ये ह जाथे जिला अस्पताल, ये वाला रद्दा संगवारी हो। अउ हमन ला जाना है ये वाला रोड में, अउ ये ह जाथे अंदर, अउ वो हरे जिला अस्पताल जाथे संगवारी हो। आप मन वीडियो में बने रहो। अउ मेर का होथे, बहुत सारा भीड़ संगवारी हो, कुछ कहीं होत होही, खाए पी के तो मन लगत हे, लेकिन कहाँ जाबे, उद्घाटन होथे त। देख सकत हा आप मन, और वीडियो में बने रहा और लेगत हन आप मन ला। त संगवारी हो, यहाँ रे मुंगेली के पहली तो दाऊपारा चौक रहिस, अब गुरु घासीदास चौक संगवारी हो, आप मन देख सकत हा गुरु घासीदास के मूर्ति दिखा रहे हो। हमन उल्ट रहे संगवारी हो, काबर के हमन ब्लॉगर हरन, सब घुसर देथन। अरे हमन जाथन संगवारी हो आगे, हमर मुंगेली के यही सिटी संगवारी हो। आप मन बने रहा वीडियो में। अगल बगल दिखाया करो। हैं? अगल बगल को दिखाया करो ना यार। हाँ ना यार, अगल बगल, अगल बगल को दिखाएंगे ना यार। हाँ, बंदी लोग भी आ रहे हैं। बंदी लोग भी आ रही उधर, नहीं दिख रहे क्या तेरे? संगवारी हो, हमन देखो तो सब चकाचक दुकान। ये आगे हर पुल। ये अपन ये वो तो मछली पकड़त तुमन देखत? लइका मछली पकड़त हे। लइका मन। बरसात दिन आगे सब। हाँ। दे। अगली मन के लिए ना। ये हरे हमर मुंगेली के संगवारी हो। ये भाई। बहुत भीड़ हे, मस्त मजेदार। अब हमन निकलत हन लहसुन बर। ये ह चौक हरे। ये का इसने चौक की देबे? का चौकी हे? का चौकी? अब बता ग्राहक मन ला। ग्राहक मन ला कमेंट बताओ का चौकी हे। ऑप्शन दे दो। मोबाइल सुधार कर रे। अरे आँखी में पर के तेकर सेती। तो बंद। बंदा मन हरे हमर। बंद कर दो गाड़ी ला। ये हरे मंडी संगवारी हो, हमर खाली, मुंगेली खाली। के पूरा खाली पीली हे, धान मंडी हरे। अउ हमन जात हन लसुन ला फिलहाल। हमर वीडियो में बने रहा संगवारी हो, मस्त मजे से। जहाँ जहाँ हमन जाबो, ये देख सकत हा, ये दे हमर संगवारी मन घूमत हे। अउ हमन आगे लसुन दुकान संगवारी हो, का का रेट ला पूछ लेथन। बंद कर रे, ब्लू कलर।